ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। हाँ, चुमन दे, चुमन दे, चुमन दे। तोरे गाल खिया जाही का बे, एक चुम्मा मांगे म देवस नहीं। चुमन दे, चुमन दे, चुमन दे। हाँ। अरे मोर भाई पादो, ए गा मोला चुमे बर दे ना रे मोर छोटे भाई। छी बे काका, ते कइसे कइसे गुन सोचथस। अरे मोर छोटे भाई, तैं का जानबे रे, अपन छोटे भाई मन ला कतका प्यार करे के मन लागथे तेला। चा, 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 एक घा चुम्मा दे। मैं नइ देंव अबे काका। अरे नहीं देस त मत दे ना रे भाई, मैं तोला जबरदस्ती चुमे नहीं सकियां गा। त कंसा का, मैं तोला देंसेब कंसान मा, नी फंसवा दिन सी हाँ। हैं? साला पादो, मैं तोला एती छोटे भाई समझ के प्यार करत हां, अउ तैं साला मोला रेप कांड में फंसा दिया कहत हस। हाँ? इतना मारिहन बाबू रे, सीधा तोर दई बाबू करा कमाए खाए भागबे। त तैं मोला उन सुसने काबर गोठियाथस बे काका? चुनसुमे के मन लागत हे तोन सोला, त जा ना इनसे को झन टुरी ला अपन सटा डार, तहाँ चुनसुमा तबे गा उन सोला। ए, साला पादो, तैं मोला भाई वाला प्यार के फीलिंग ला समझते त तैं तो उल्टा मोला खा भूखा समझत हस। काय कहत हव रे बेटा हो तुमन? जावा ना, एक ठा मोर काम कर देवा, दुकान ले दाल लेके आ जाहा। आजो बड़ा बनाबे का हो अम्मा? हाँ हो बेटा करिया, आजो बड़ा बनाबो रे। आज पिता के नम्मी है ना, त तो बड़का दई मन आही। हैं? त तो फुल बड़ा खाए मिली आज। बता कतका के लाहूं वो दाल ला? दाल वाला के दुकान जा, 150 रुपया किलो लगाथे उड़ीद दाल ला, एकदम मस्त दाल देथे। ओके जगह के ला बिसा के लाबे। हाँ अम्मा, ठीक है। दे ला पैसा अउ झोला ला। हाँ, हाँ, रुक लेके आत हाँ। ये, आवा, आवा, दाल ले ला वो। ये, साबुन ले ला, चना ले ला, दाल ले ला वो। साबुन ले ला, चना ले ला, दाल ले ला वो। पूरा पीतर म सस्ता म बेचत हंव मैं ह दाल ला। आवा, आवा, दीदी बहिनी मन, जल्दी ले ला। ये, कैसे लगा हस गा दाल के किलो? अहो दीदी, मात्र 100 रुपया म 5 पौवा, एकदम सस्ता। ये, तैं तो बने एकदम सस्ता देथस गा। अरे, हमर गांव के दाल वाला ह 150 रुपया किलो लगाथे। अहो दीदी, हमन ह ना थोक व्यापारी वाला हन, हमन करा ले लेने वाला मन ला पूरा सस्ता मिलथे। हाँ, एती सस्ता में बेचत हस दाल ला, तोर दाल में नुक्स थोड़ी ना हे तहाँ कछु। अहो दीदी, पहले एक बार हमन के दाल के बड़ा बना के खा के तो देख तहाँ। एकदम मस्त चरम चरम लागही। एकदम तोता छाप दाल वाला है मोला, तोता छाप वाला दाल। हाँ, लेन त दे दे गा, 200 रुपया के दे दे। हाँ, हाँ, वो ठीक है, 200 के 2.5 किलो मिल जाही तोला, ले धर। बताओ दीदी, बता, का लेबे? एकदम सस्ता में देवत हाँ। ये कर बोंगवा, दे न रे, दे, फोकट में दे। ये दीदी, मैं उसने आदमी नो हाँ। मोरो घर में डौकी लइका हे, 100 के 5 पौवा देत हाँ, लेना हे त बता। का बेचत हस बाबू रे? लगत हे नावा नावा कोचिया अस। अगा बाबा, कोचिया मैं नो हाँ, कोचिया तो दे नोनी खरीद के हारे कस लागत हे। ये निपोरवा, कोचिया नो हाँ मैं, मैं बेलो हाँ, तैं हरस कोचिया। तुमन ला का लेना तेला बतावा गा, कचा के या मत का मोर जगह। कछु लिहा त बतावा, नहीं तो आघू ले घुच देवा, जावन देवा मोला। का रेट लगा तोर दाल के तेला तो बता बाबू रे। 100 के 5 पौवा बाबा, एकदम सस्ता। तोता छाप के दाल हे बाबा, एकदम क्वालिटी वाला। एक सीटी में चुर जाथे मोर दाल हा। अउ अभी के पीतर सीजन में तो पूरा ई दाल ला बिसाथे सबके सब। तुंहर गांव में पूरा आधा बोरी खाली होगे मोर दाल हा। उसने ना त महू ला 300 रुपया के दे देन बाबू रे। ए, उसने त महू ल दे दे जी 200 के, नहीं तो सब ह सिरा जही। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। वो सिकंदर, वो सिकंदर, वो सिकंदर, झांक ले, झांक ले तू दिल के अंदर। वो सिकंदर, वो सिकंदर, वो सिकंदर, झांक ले, झांक ले एक बार दिल के अंदर। तुझ में भी वो बातें हैं, तेरी भी औकातें हैं, तेरे पिछवाड़ा में हो सकता है बकंदर। हाँ, ओ सिकंदर, ओ सिकंदर, ओ सिकंदर, झांक ले, झांक ले तू दिल के अंदर। अरे भाई, तैं कोन हस? अउ तैं ह गाना गाथस कि गाली बकत हस? तैं ह समझ नहीं आथे। हाँ, तोला जसने लागत हे, तसने समझ। अउ ये बता कि तैं कोन हस? तोला मैं हमर गांव में पहली बार देखत हंव। अरे भाई, मैं दाल वाला ना, दाल बेचे आए हंव। हाँ, कका के दाल वाला कहूँ है। अरे यार भाई, महू ल दाल लेना रहिसे। हाँ, हाँ भाई, ले लेन तैं मोर जगह। हाँ, दाल बढ़िया हे ना? अरे भाई, एक नंबर हे मोर दाल हा, तैं लेके तो देख। मोर दाल हा टोटा छाप कंपनी के, पूरा ब्रांडेड। एक घा बिसा के तो देख, तोर घर के मन खुश नहीं हो जाही त मोर नाम बदल देबे। हाँ बे, लेकिन मैं तो तोर नामे नहीं जानत हँव, त कैसे बदलिहँव तोर नाम? अरे भाई, मोर नाम गुल्ली हे, गुल्ली। गुल्ली पीटा के दाल वाला मोर नाम हे। हाँ, ठीक हे। हाँ बाबू रे, तोर दाल में थोरको नुक्स निकलिस ना, त तोर नाम गुल्ली पीटर के दाल वाला हेवय ना, तेला चेंज करके गुल्ली मरनी के दाल वाला नाम रख दहूँ। अरे भाई, ओकर नाम म तैं निफिकर रही, मोर नाम बदले बर नी लागे तोला। कैसे कहिथस भाई, दे देवँव का 100 के पाँच पौवा? हाँ? साला मोर करा हुसियारी मारबे। दाल के 150 रुपया किलो चलत हे। अउ तैं ह मोला 100 के पाँच पौवा दिहा कहत हस। बाबू रे, आने कोई चूतिया बनाबे, करिया काका नहीं हे। हाँ? बाबू रे, करिया काका कहे के मतलब पूरा अपडेट वर्जन के आदमी। अरे भाई, लेकिन मैं तो तोला जादा दाल दिहा कहत हँव यार। जेला तैं हा 150 रुपया म बिसाबे, तेला मैं 100 रुपया म दिहा कहत हँव, वो भी एक पौवा एक्स्ट्रा। हाँ? अउ तोर 50 रुपया घलो बच जाही खाए के खाए बर। समझ आइस भाई? अबे दादा बा, अबे साला तैं मोला समझाबे बे। मैं सब जानत हँव, पाँच पौवा 1 किलो ले जादा होथे तेला। मैं तो तोर नियत देखत रहेंव, हमन ला महंगा में बेचथे के नहीं कहिके। हैं, ऐसे का भाई? अरे हाँ हो भाई, गुल्ली पीतर के दार वाला। चल दे 100 के दार मोला, बाकी 50 के मैं दार वाला के दुकान में खाई के खाहूँ। हाँ भाई, ये ले। जो भी चाहूँ वो मैं पाऊँ, चांद तारे तोरे लाऊँ। बस इतना सा ख्वाब है, बस इतना सा ख्वाब है। हाँ, सारी दौलत, सारी ताकत, सारी दुनिया पर हुकूमत, बस इतना सा ख्वाब है, बस इतना सा ख्वाब है। मेरे पीछे, मेरे आगे, हाथ जोड़े दुनिया भागे, बस इतना सा ख्वाब है, बस इतना सा ख्वाब है। ओ करिया दार वाला, तोर ख्वाब कभू पूरा नहीं होय रे। काबर यार, चुते काबर उसने कहथस, मोर ख्वाब पूरा काबर नहीं होही? त साले दार वाला, तैं अपन ख्वाब ला पूरा करना चाहत हवस, त तैं सस्ता म बेचत हस कहिके घुनहा दाल ला देबे आदमी मन ला। देख तो दाल ह कतका खिखे तेला, हमर अम्मा जगह बेचे हस ना, ओतका बेर के 100 के पाँच पौवा। हमन ह संगी साथी अन कहिके तोला कछु नहीं कहत हन, लेकिन बाबू, अगर तैं गाँव के आदमी मन करा गलती से बेच डारे होबे ना, त तोला भद्दा भद पीटही। तोर करा जतका कोई दाल बिसाय तेला वापिस कर दिही, पैसा ला घलो ले लिही, अउ तोला भद्दा भद पीटही, अउ दोबारा तोर करा कभू दाल नहीं बिसाय। ए, का कहे, मोर दाल बेचे त घुना निकल गे? हाँ हो बे दाल वाला। अरे भाई बच्चू, लेकिन मोर दाल तो एकदम क्वालिटी वाला रहिथे, ब्रांडेड, वो तो कभू घुना नहीं निकले। अउ एक हफ्ता हो गे तुंहर ये अम्मा ला मोर जगह दाल बिसाय, अतके जल्दी कइसे घुना निकल गे एक हफ्ता में? ओला तैं जानबे बे साले दार वाला, कसना दाल ला दे हस ता। हमन तोर दाल के बारे में जानतेन त हमी मन धंधा नहीं कर लेतेन। यार भाई हो, पता नहीं दाई असने गलती कैसे हो गे ता, ये तो आज तक कभू कोई शिकायत नहीं करे रहिसे। देख भैया दाल वाला, ये तो पहली अउ आखिरी गलती है। ए हमन दाल लेके आन तेला वापसी कर ले, पैसा दे दे हमन ला। अउ जिहाँ से तैं माल उठाथस ना, उहाँ के सेठ ला दाई तैं चेता दे देबे। ए पाती ले तोला बढ़िया दाल देही, नहीं तो तोर सेठ ला अउ तोहू ला दुन्नो कोई भद्दा भद मार पड़ही। हाँ, बरा खाहूँ, बरा खाहूँ, बरा खाहूँ। अरे बरा खाहूँ रे, मैं हा टोटा के हाथ ले बरा खाहूँ। ओ काका, पूरा करिया। कैसे बे काका, तहूँ करिया के पन्नी में धर के दाल वाला करा ओकर दाल वापिस करवाय आय हस का रे? अरे नहीं भाई बच्चू, मैं दाल ला आने कोनो जगह बिसाय हँव। दुकान तो मैं कुरकुरे अउ चिप्स बिसाय आय हँव, पैसा बचिस तेकर। हमर गाँव में एक झन नया दाल वाला आय हे बेचे, ओ आय करिया दाल वाला ले सस्ता लगाथे, ओके बर ओके जगह ले हँव। का कहे, नया दाल वाला आगे गाँव में? दादा, मोर तो धंधा पानी सफा मार खा जही। हाँ हो साला, मार खाबेच करी तोर धंधा, असने घुनहा दाल ला बेचबे त नहीं खाही। अरे ओकर करा एक नंबर के क्वालिटी वाला दाल। अउ ओतको में वो 100 के पाँच पौवा देत रहिसे, 100 के पाँच पौवा। दादा, 100 के पाँच पौवा, अतके सस्ता? अतके ताके डाउन कइसे हो गे दाल के रेट हा? बता तो भाई काका, बता तो, दाल के क्वालिटी बता कैसे हे ता? अरे ये ले देख, बने आँखी फाड़ फाड़ के देख। अरे भाई काका, ये तो लोकल दाल हे, पालिश लगे वाला। एक्सपायरी हो गे हे का? इसना दाल ह मंडी म फेंकात रहिथे। पानी म बोरबे ना, त दाल म कीरा घुसे रही, त मन पल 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 निकलही, देखबे। दादा, मोर अम्मा जानही ना, त मोला अति मारही। साला बढ़िया दाल कहिस ना, त मैं ले ले 100 के 5 पाव। अरे भाई, लेकिन ये तो 5 पाव आहे कस मोला लागबे नहीं करत हे दाल हा। रुक जा, मोर कांटा में तौल के देखत हंव। कैसे, ठीक ठाक हे ना? ए दाल हा, अच्छू देखा, देखा, तुच मन देखा, कांटा ल देखा। ये तो दाल 5 पौवा नहीं, 3 पौवा हे लटपट। सब्बेच कोती चुतिया बना दिस तोला। वो छनी तहूँ चुतिया बनात हस। ये ले धर तोर दाल ला, अउ दे हमन के पैसा ल वापसी। हाँ, हाँ, दिखा तो कैसे खराब होय ता देखा। साला वो सेठ ला चमकाहूँ महूँ हा। अरे भाई बच्चू, ये मोर दाल नो हे। ये दाल तो काका बिसाय तेकरे करा के दाल कस लागत हे। सेम टू सेम काका के दाल अउ तुमन के दाल वही चे। तोर अम्मा जगह ठीक से पूछ ले, अंते थोड़ा ना बिसाय तेला। अम्मा तो दाल वाला जगह दाल ले हा बस कहिस हे, नाम नहीं ले कि करिया दाल वाला जगह ले हा कहिके। देख भाई बच्चू, आज तक हो गे ये गांव में मैं हा डुप्लीकेट माल नहीं बेचे हंव। मोर दुकान हा मोर ईमानदारी के नाम से चलथे, तेला जानतेच हा तुमन हा। जरूर ये दाल ला ना तोर अम्मा हा काका बिसाय तेकरे जगह ले बिसाय होही। सेम टू सेम प्रॉब्लम आजे चाहते ना, जावा एक पता कर तुमन हा। अउ तोर अम्मा जगह पूछ ला एक ठीक से। अगर मोरे नाम लेही ना, त मैं ले लांगा वापिस, लेहे म मोला का हे। नहीं, नहीं, त दाल वाला भैया ठीक कहत हस, मैं समझ गेहूं। अम्मा कहत हे 100 के 5 पौवा वाला दाल हे कहिके। एक काम कर यार दाल वाला, हमू मन के दाल ला तौल के देख तो मशीन म, पता चल जाही फिर एमा दाल ला भी एको कनिक निकाले नहीं अम्मा हा। हाँ ठीक हे, रुक तौल के देखत हंव। दादा, तुमन के दाल तो 800 ग्राम बस हावे। का कहे, 800 ग्राम बस हे? दादा। अबे अच्छू बच्चू, वो साले दाल वाला हे ना, अभी ज्यादा दूर ले नहीं गे हे। चला साला ला ना पकड़ के फुल पीटबो। चला, चला, जल्दी चलबो। हाँ बे दाऊ, बढ़िया दई। अगा, का धरे हस कहिके पूछत हंव गा? मैं हा दार बेचत हंव, दार। उरीद दार, राहेर दार। लेबे का? ये लेहे बर तो ले डारे हन गा बाबू। अरे बड़के दाई, लेकिन मोर दार एकदम सस्ता वाला हे। 100 में 5 पौवा। अंते लेबे त 150 रुपया किलो लगात हे बड़का दाई। हैं? का कहे, 100 में 5 पौवा? हव बड़का दाई, मात्र 100 में 5 पौवा। ये बने सस्ता देथस गा तैं तो। हाँ, वो मोर करा दार ले ले, पूरा ऐसे सस्ता में निकल जाही तोर पितर हा। ये सही कहत हस गा तैं तो। बता बड़का दाई, कतका कन लेबे बा? साला दाल वाला, मोर में 500 तौल। साला 5 पौवा कहिके 3 पौवा धरात हस। हाँ हो, अब ओतको में घुनहा वाला बेचत हे। दादा, देखा त कैसे चूतिया बनात हे। पिटा साले ला भद्दा भद। ए ले रे। अरे यार, छोड़ दे भाई। ए ले साला। ए ले तेरे चुंदी ला तो रे। ए ले तो दम ले आऊ। अरे भाई, माफ कर दो यार, गलती हो गया। पिटा भरवाला। हाँ, छोड़ा ना यार। ए ले रे साला, ऊ। जनता चूतिया बनात हस।